सूरजपुर म प्रेमिका के हत्या के मामला म पुलिस ह आरोपी लड़का ला नागपुर ले करिस हावे गिरफ्तार। सूरजपुर पुलिस ह कुछ पाछू दिन म होए एक हत्या के मामला में आरोपी ला संदेह के आधार पर नागपुर, महाराष्ट्र से गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। ए विषय म अतिरिक्त पुलिस अधीक्षक शोभराज अग्रवाल ह बताइन कि आरोपी ह पूछताछ के दौरान बताए रहिस हे कि 2 साल से मृतका के ओखर साथ संबंध रहिस हे, लेकिन शादी करे के दबाव के सेती ओह ओला जान से मारे के इरादा करिस। ओकर बाद उदयपुर म अपन दोस्त के साथ बुला के ओला जंगल डहार ले गिस, जहां गला दबा के ओखर हत्या कर दिस। एखर बाद पहचान छुपाए के इरादा से पेट्रोल जला के ओखर शव ला क्षत-विक्षत घलो कर दिस हे। आरोपी से पूछताछ के दौरान मृतका के सिम कार्ड, मोबाइल फोन और घटना में इस्तेमाल होने वाला मोटरसाइकिल समेत दूसरा सामान ला बरामद कर ले गे हे। ये मामला में आरोपी आतवार साय ला पुलिस ह गिरफ्तार करके न्यायिक अभिरक्षा म जेल भेज दे हवय। दिनांक 2/12/2023 को तारा चौकी अंतर्गत सूचना प्राप्त हुई कि जनार्दनपुर के जंगल में एक अधजली युवती की लाश पड़ी हुई है, जिसमें सूचना पाकर तत्काल पुलिस के द्वारा मौके पे पहुंचा गया और मामले की गंभीरता को देखते हुए पुलिस अधीक्षक महोदय के द्वारा वहां एक अधिकारियों की टीम गठित की गई तथा एफएसएल की टीम और डॉग स्क्वाड भी भेजा गया, जो कि मामले में पता चला कि किसी व्यक्ति के द्वारा महिला की हत्या करके उसे छुपाने के लिए जला दिया गया है, जो कि एक अंधा कत्ल की गुत्थी होने के कारण पुलिस के लिए एक चुनौती थी। परंतु पुलिस टीम के द्वारा तत्काल कार्यवाही करते हुए सबसे पहले तो अज्ञात लाश की शिनाख्ती की गई, जो कि पास ही के लखनपुर गांव की रहने वाली युवती के रूप में उसकी पहचान हुई तथा जो साइबर सेल से मदद लेके कॉल डिटेल वगैरह निकाला गया और फिर पता चला कि आरोपी जो है वो भी पास के गांव का ही पहचान वाला था और जो कि घटना को कारित करके फरार हो गया था। नागपुर, महाराष्ट्र में उसका पता चला मुखबिर के माध्यम से, जिसमें तत्काल टीम रवाना हुई और नागपुर में घेराबंदी करके 48 घंटे के अंदर मामले को सुलझाया भी गया और आरोपी की गिरफ्तारी भी की गई। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।